क्या दोस्त, कब आया? बस कल अलियो है, छठ भर रहा भाव तो चल जबो। गजब, अभी तक तुम मगही ना भूले ने हैं? विदेश में रहे हैं, परदेश में रहते ही हो। अरे उधर रहिए तब मगही का भुला जबे, जे अपन क्षेत्रीय भाषा है, बचपन से ही भाषा में बोल लिया, भुला जबे हो? तो बताओ। वहाँ मगही मिला हो कि ना सुने लगी? वहाँ तो अंग्रेजी और हिंदी बस। तैयो यहाँ मगही बोल रहे हैं। अब देख, वहाँ मिस करते रही मगही के, तो अपन गाँव भाई तभी ना बात करे मगही में हो। अच्छा, तो एक बात बताइए आओ। का? आय? ई बड़का गो से लेट ले लेना है मोबाइल और तैयो कहे कि हम दूरे रहे। तो कॉल कभी करमी ता ना मर्दे। अरे तोरा ही तो बड़का को मोबाइल, तोरा तो कम से कम कॉल करके चाहिए। अच्छा छोड़ ना, वो बाद में करिए। एक चीज बताइए मोबाइल के लिए। बताओ। खबर मगही समाचार आइलो है। है। हाँ, तो तू देखिए ना। मगही में यूट्यूब समाचार पर आता है। हाओ, यूट्यूब पर हाओ। और खबर मगही .com भी हो, दोनों के सब्सक्राइब कर लिए, यूट्यूब पर भी मिल जाता हो, फेसबुक पर देख लिए और सब कुछ मगही में रहता था। मतलब मगही में जुड़ाव मिलते रहता है। एकदम लगतो कि मगही से दूर है ही नहीं है, एकदम घरे ही और का। मतलब कि डबल फायदा, अपन मगही के भी मिस ना करवाए, मतलब मगही से भी लगाव हो जाता है और खबर भी मिलते रहता ये है। किंतु डैट this that जो है ना, वो भी चलते रहता हो और मगही जो अपन है ये हो भाषा, वो भी ओकरे से जुड़ाव रहता हो। यार बहुत बहुत धन्यवाद, सही चीज बता लेकिन देने। ई जरूर सब्सक्राइब जरूर कर लिए। एकदम। ठीक ना? एकदम। ठीक। जी हाँ, खबर सभे भाषा अपन लेके आ रही है खबर मगही पर। त कृपा करके खबर मगही के यूट्यूब पर सब्सक्राइब करूं और फॉलो करूं फेसबुक और ट्विटर पर। खबर पढ़े ले जाऊं www.khabarmaghi.com पर।